अच्छा, तोहार मर्दा तोहरा पर चढ़त नहीं खे, ऐसे तू बाबा के पास आइल बाड़ू ना। तमाना हमनी के बात मर्दा के बवाल छोड़ा, हमनी के पास आवा करू तेल लगा के तुम नुहुर जा, ठीक बा। ऐसन गप देना पेलल जाई बहनचोद की मुंह दे फक देना पानी फेंक दे बुझाई। बाबा ढोढ़िया में जंतर काहे बांधता रहो, हम तो कहता नहीं ना कि उनको झटिया में जंतर बांधा ताकि जल्दी से जंतरवा काम करे, ठीक बा। अरे बहन चो तोनी के गाना बनाओ तारा की गाना के झांट बनाओ तारा, समझी में नहीं क्या। ठीक बा ए बाबा, तू ऐसा मंत्र मारा कि अगर भतला एकरा पर मुई, लेकिन बहन चोद हो अथवा ऐसे ऐसे जहाँ करत तारा ना वैसा ढोढ़ी ना हा कुछ और है, ठीक बा। ए भाऊजी तोहरा ना समझ में आयल कि कौन मंत्र हा, यही मंत्र के कहल जाला पेलम पेली मंत्र, समझ लो। ई कौन गाना रे कि तोर मौगी मोर पहले के माल ही रे, और तू जाके भौजी के मर्दे से कहा तारा। हमरा तो बुझा था कि साजी के बेरी भौजी के भैया रेल के ना और कल ही डिवोर्स दे दी, समझ लो। अच्छा तो तोहार दोनों अनार पाकल बा, तोरा सैया के धके भाखल बा, ठीक ना। अरे भाऊजी पेल दे बहिन चो तारा नीचो के सामान पाक दी, समझ लू। प्यार का मतलब ए यार हो खाली उहे ना होला, एकदम सही कहता रे भौजी कि खाली उहे ना होला। औरी का होला बहन चो तो हमरा की है बतावा, खाली 6 महीना बाद कैला पे शुरू कर देबू कि आवा पेला आवा पेला, कहता रू कि उहे ना होला। ससुरा से आइल बारू काहे जानल रुआइल बारू। ए सरवा हितवा तोरा इहे नहीं खे पता कि भौजी ससुराल से आइल बानी त काहे लरुआइल बानी। हमरा तो बुझाता कि भौजी के मर्दा नुहरा के ऐसन पेलले बा कि अब बहिन ले गाड़ भात बा ऐसे लरुआइल बानी, आ तोरा से नहीं खे बोलता, ठीक बा ना तो तू पेल देबा बोला के। अच्छा तो यही खातिर लड़वाइल बाड़ू कि भैया पलंगा पे बैठ के ABCD पढ़ता और लहंगा में झाकल करता। अरे बहन चो जब ना झाकी तोरा लहंगा में तब के झाकी रे।